तू तो आवे कोनी, बेशरम हो रह्या जमा। पंचायत बिठा के बैठ जा सै। न्यू नहीं, खा लिया पी लिया तो ये भांडे तो घर ने पुचा द्यूं ना। माँ। ओड़े कोई रखेगा इन, के सै? क्या हो गया? क्यां तै छो मारी है? के बता द्यूं तन्ने? तन्ने कोनी दिखा है? ठाके तो ल्या सका सै ना। तो माँ, माणस उठेंगे जब तो ठा के ल्याऊंगी। माणस ना उठा सांझ ताईं, और जब उठ के जावे तो तेरा बाप कोनी जाण दे। तो माँ, तन्ने बेरा सारी हाण का काम है, फिर क्यां तै छो माया करे? ए रोज का काम है जिबे तो भोंकण लाग रही सूं, एक आधे दिन का काम हो ना तो जमा ए ना बोलूं मैं। माँ, शांति कर ले। शांत। मन्ने मांजने बर्तन, मैं मांज दूंगी, भड़क ना ले। शांति न मरी न 20 साल हो गए, कड़ै शांति रह रही सै, सै के किते? न्यू तो बता दे मन्ने। तो फिर न्यू ऊंचा ऊंचा बोलण ते के सब किमे ठीक हो जाएगा? अरे देख ले, गोला लेण भेज्या था दुकान पे, अर इब ताईं नहीं आया चाल के, उसे की बाट में बैठी रहूं के मैं? ले यो, आ गया। आजा बींद, तेरी ए बाट थी। ले। के ले आयो? हैं? भैंस खोगी? तेरा बाप का सिर है, भैंस खोगी। मैं इनको गोला मंगवाया था, गोला। ये तो उनका रामू आळां का किवाड़ पाड़े थे अर सुसरां का गुड़ की डली कोनी थी, ये गोली सी दे दी उनने। फूट गए। ले, ले, ले मरा। बाबू। समझा दे बींद ने। ये बर्तन है, इनका जिक्र हो रहा है इब तो। आगे न ले देख, ये। ये। बहू के कह है, होठ से बाजे हैं। बहू मेरा बाप ना रोवे बैठ के, रोण जागा के तू भी। कौन मर गया? तेरी माँ का लोग मर गया। जागा। के हो गया फिर? मर गया तो मैं दाग पै जा आऊंगा, जगराम की कंधी होगी। यो सारा कबाड़ मेरे बट्टाणा था के बेरा कोनी, तंग आ ली हूँ मैं जमा कसूती ढाळ। कै का टूट गया पाँ? मेरा टूट गया, कट गया जमा न्यू। जड़ ते काट दिया। मधु, कह दे इसने चल्या जागा। मैं के चली जाऊं, मैं जाऊं। हाँ, तै तो चली जागी, मैं कित जाऊं, कौन से कुआं में पड़ूं मैं? जोर ते बोल दे, सुणदा कोनी। इनको कित जाऊं मैं? न्यू कहूं मैं। अच्छा, फिर ऊं बता दे रे, बीमार हो रहा था वो। ठीक है। छोड़ दे मेरा पेंडा, चले जा। पेंडा? गंडा के? इब आओगा वो, और जूस पी लिए, कोल्हू लेके आओगा। मैं न्यू कहूँ, बस तू चल्या जा, जा। रांड आंख में आंगली मारे के, आगे मन्ने कोई ब्याह भी कोनी गा। चणिया में हाड जा रे सै, मुकलावे की बात करे सै, बुढ़ंगड़ टिक जे। भूखी गादड़ी की ढाळ भोंकण लाग रही, भैंसां ने पाणी प्या के आऊं हूं मैं। जा। हैं? जा। के कह सै? मैं न्यू कहूँ, अरे जा। मारेगी रे रांड। मैं खा। उघड़ गए अनीता, भूंडे उघड़ गए जमा। कित बैठ के रोऊं, रोण ने भी जगह कोनी बांधी। अखियों में तेरी मेरी बात चली, बात यहाँ तक पहुंची, और तेरे बिना। आ गया? जी। आ गया के? ओह, एकदम ते प्रकट हो भूत की ढाळे। घेर में गई थी, डांगरां ने पाणी प्या के आई सूं। एक बात बताऊं तने, न्यू ने, मैं बताऊं किते किते ना हांड्या कर तू। क्या खातर बैठी थी बता, पड़ोसियां का के काम है? डांगरां ने पाणी प्या के आई सूं। बुआ ठीक सै? फिर छो मारी थी तो एक बात हुई। और एक बात बताऊं तने, ताजा ब्याही है, ठीक है, घी देखिए के सुथरा है। इस आदमी ने कहूं किम्मे हूँ, सुणे किम्मे है। मैं न्यू पूछूं हूँ, बुआ ठीक सै के? तन्ने बेरा कोनी, कुण सा गाम ब्याह राखी है? उड़ै ब्याह राखी है, करूँ तो परले ने और जुई तो उरे ने। ए भगवान, मशीन भी ना घाल रहा, कित्ते नहीं सुणता इस माणस ने, किसे कर्म फोड़ दिए राम तने। ल्या, कै किलो ल्याया है? नहाया आया था, ठीक है, न्यू के कर कर के देखा है। सवेरे उठ्या, सवेरे उठ के ने होक्का भरया, होक्का भर दिए, फिर वो प्रेशर सा बन गया, प्रेशर सा बन गया, और क्या नाम लिया करे हैं, फिर तने बेरा क्या होया, फिर मैं उनके गया लैटरिन में। मैं न्यू कहूँ, तेरा बाबू मर गया। एक बात बताऊं तने, न्यू पड़ोसियां के बैठेगी ना, तो लुगाई न्यू ही सुनाऊंगी तने। ये मेरा के रांडी रोणे रो बता तू, हैं? कर लिया तने भूंडा मुंह। घरां चल। ए। घरां चल। मैं न्यू कहूँ, ये हाथ लाण ने रहण दे, तने जबान तै किमे कहना है ना, तै तो सौ गाल दे ले, वो सुन लूंगा। मैं तेरा सिर फोड़ दूंगी। न्यू भी बोल लिए तेरे ताई वा। ठीक है, चाल, ल्या के खड़ा, रांड का मैं पाड़ूंगा दो तीन के। जो काम की बात कहूँ हूँ ना, इसने कती नहीं सुनती, अर बिना काम की बात सारी सुनेंगी ना। तू भड़क ना ले ना, सारे बदले ले लूंगा। तू मन्ने ना न्यू लुगाइयां तै कम ना सोची। अरे एक बात और बताऊं, देख, राम पड़्या था, ठा ल्याया। कितना बेशरम माणस है, गाळां में तो मुड्ढे ठांदा हांडै है। असल में किसे नै सही ए कही है, मूस्यां के मूसे जामै अर बहरे के बहरे जामै। यो के अपणे बाबू तै घट सै? जब उन्नै न्यू जाण पट जाए ना तू बहरा है, फेर पता उठ के भाज जाए। ना, बुआ बतावै थी, न्यू बोले दूसरी झोटी भी आगे की होगी। बेटा तू चिंता ना मानै, जी म्ह उतना घी ले जा, या पहले तो सुसरी फंड रह गई, मैं तो कोई को काट डाला दे दूंगा या। चाल इब घरां गडली। चूड़ी कोन पहर के आई? क्या हो गया? रो ना, सुणे, बावली करे के, रोया करे के, चूड़ी और पहरा दूंगा। खंडवावैगी टोपन है, कि मैं कोनी, मैं नहीं कुछ। पकड़ अपणे जाम नै। तन्नै शर्म नहीं आई माँ? ये क्या नाम का खड़जा जाम कर मेरा पल्ला लगा दिया तन्नै। देख, के बेरा कड़े तै मुद्दा ठा ल्याया यो। भाई माँ, मेरी बुआ नै न्यू कही है, चाहे बरली बहू नै कितने छोरे जामो, कितनी छोरी जामो, घी बोले इसे घर तै जागा। हाँ, ये 5 किलो घी ल्याया माँ। अर माँ, कोई दिक्कत कोनी, ठीक है, मेरी बुआ नै न्यू भी कही है, चाहे बहू के 3-3 महीने में टाबर हो, सारा खर्चा उठागी मेरी बुआ। तेरी बुआ नै तो के बेरा के कह राखी सै, अर तै बात सुण ले मेरी, कित्ते नहीं जागा, घर नै पड़्या रहिए, ना इसे लोरे जमवा दूंगी तन्नै मैं। अच्छा, तो माँ या बात थी, पर मैंने तू पहले बता दे। सासू की रांडे, हैं? तू मेरी माँ के लिए न्यू कर, कर। के कर सै? के कर सै? क्या तो मारे इसका? इब तो तू न्यू बोली अक या रांड मेरे के लिए घोली सै, मेरी आंख म्ह आंगली देण नै हो री थी, फिर तेरा नहीं मेरा बैठा भाई माँ। चाले हो गए बेबे, मैं न्यू उबड़ गए जमा, रोवै ना बेटी, फूट रहे हमारे तो जमा। कहा थी मेरी बुआ? तेरे तो फूट रहे थे, मेरे क्यों फोड़े तन्नै? तन्नै न्यू बेरा तेरा जाम इसा सै। ए, मैं जाऊं हेरण नै तो टाले कर आऊं, अर वो बहरा बजर गया था, धरया सिर पर हाथ। तमने किस तरह बेरा लाग्या माँ? हैं? आड़े कोन रोणा, बुआ के जाके रोणा है। क्यों बुआ के न्यू रोणा है? उनका वो कौन था एक रांडा मलंग, वो मर गया। मैं न्यू कहूं सूं, थारे तो बेरा ना कौन कौन मर रहा, इतना बाप कर थारे तो गोडे बस कटे जाएंगे। एक लठ ठा ले अर जांगड़ा जाता जांगड़ दे, मेरे तो बस का सै कोन्या। कोई दिक्कत कोनी माँ, बना लेगी जो बनाना है, कोई दिक्कत कोनी। हूँ, बहू सही है, ठीक के? दे मेरा भतीज। बुआ तो, तन जमाए कोन दिखा है? बुआ तो न्यू भी कह थी। अरे हट जा। अक थारा मूसळ पुजाइयो भाई, 20 अरे राम रे। खिचड़ी, खिचड़ी खातर। रेखा ए, ए ले जा इसने बाहर ने, सुधार दे इसने भीतर गेड़ के। हाँ, मैं लेकर दूंगा खिचड़ी की तेरे खातर, चिंता ना, तू नहीं ये न्यू ना करया कर, न्यू, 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 न्यू मैं कई करूँ चढ़िया माँ। माँ, वो तो ठाली आ गई, गया तो लिया मैं, एक रोण का जोटा मार लेने, हैं? और की? मैं न्यू कहूं सूं, चले जाना, तेरी गेटी बोच दूंगी मैं। हाँ ना, इतने करड़े हाड ना करिए ना, चक्कर आ जाएगा। सुणा है के? के सुणूं, सर में दर्द हो रहा है मेरे तो करड़ा। सर में दर्द क्यां तै हो गया? यो घर सै अक चिड़ियाघर सै, नू बता दे पहला तो मने। घर सै, चिड़ियाघर कित तै हो था? घर कम लागे मने तो, चिड़ियाघर ज्यादा लागे है। 24 घंटे कलह रही जा है, दिमाग खराब हो गया मेरा तो। कलह? किसने कलह कर दी? कलह करणिया का तो एक ए जोड़ा इस घर में, के तेरा बाप और के तेरा भाई। इनकी क्यों सुण्या करे तू? तेरा काम तै काम राख्या करे। मैं तो काम तै काम राख लूं, पर माँ बाबू ले जब घुल पड़े हैं, इनका बीच में बोलना तो पड़े ही है। नू तो थोड़े बहुत घर में कहा सुणी चल रहा। थोड़े बहुत कोनी, रोज का ड्रामा हो रहा है। अरे तो ये प्यार प्रेम करे हूँ, लड़ाई झूठ की है यार। इसा इसा प्यार होया करे, किसे टाइम देख ले, उसे टाइम शुरू हो जा है। ए बाबू ने तो जमा ए सुण के ना देंदा, बहरा बाठन है। हाँ तो फिर नू हमने कही थी बाबू तो मशीन लगवा ले, मशीन भी तो कोन लगवांदा, मशीन लगवा सुण तो लाग जा। फिर लगवा दे, तू करवा दे यो काम तो। एक दिन की छुट्टी कर ले। ये मेरा बैग पैक कर दिया के? सारा काम कर रखा है मन्ने तो। एक काम करना है, तेरी गैल मन्ने भी ले चल। यार, ना सही बताऊं, मेरा तो कोनी जीना हराम हो रहा है। जीना हराम कोनी, न्यू यार, घर में पूरा परिवार बड्डा हो ना। हाँ, तू तो लिकड़ जा है, सा ना कपड़ा का तने के बेरा किस ढाल रहूं मैं, बात लगाओ से बस। अरे तो एक आध आदमी घर ना संभालने भी होना चाहिए, सारे एक सी जगह कुकर का पार पड़ेगी। एक काम कर ले तू, या नौकरी छोड़ दे और बाहर काउंटर लगा ले, उस पर बैठ जा, अर चिड़ियाघर बना देंगे, बाहर देखण ने लोग तो आओगे, इब लोग फ्री में देख देख जा हैं। तू भी ऐसी पागल है, न्यू है, सुणना था भी के इलाज होना। यो हाल रहा है ना, तो को दिन में मन्ने पागल खाने में भर्ती करवाओगा, बता दूं। उनका आखिर ना, जैसी संगत में रहोगे, वैसी रंगत आ जाएगी। हाँ, तो इन्हें ठीक करवा लेना पागला ने। तो नहीं, नहीं है, थोड़ा हथना आदत पड़ जाएगी धीरे धीरे। ले मेरा बैग लेके आ तू जा। कोनी समझदा तू भी। ले ना, के हो रहा थारा? मैं उड़ा घर ना बाट देखूं सूं, तू और तूड़ी आला कौन बना सी हो? तने बेरा मेरी कड़ में कितना दर्द हो रहा है, कोडा सीधा तो होया नहीं जांदा, हैं? तने न्यू लागा घणी वार होगी उड़ै। तो सोनू ने कह जा रे, वो निर्जय रहा ना तो। सोनू किते मिलण जा रहा अपने यार दोस्त ने, न्यू कहा था मिल के आऊं, बोला घणे दिन में आया है। मैं तो एक बात बताऊं स्याणा, छोरा पढ़ा दिया बतेरा, इब अपने पां पे भी खड़ा हो जाएगा, राम सुनेगा, उसका ब्याह कर दे, मेरे पे काम ही कती नहीं बनता। स्याणी, ब्याह तेरा मेरा हो रहा सै, पा री सै ना? इन बातां तो छोड़ दे, अक मैं सुख पा रही हूँ कि ना पा रही हूँ, न्यू बता, छोरे नै तो ब्याह ले, अक उसने कुआरा ही रखेगा? मेरी बात सुन स्याणी, कोए फंस गया ना तो सटक देसी ब्याह कर देंगे, और जिसका कर्मां में नहीं लिखा तो आप ही कड़ ल्या देंगे। कर्म तो बनाए तै बण्या करै हैं। मेरी बेबे बतावै थी, छोरी सुथरी थी, अच्छा धन देवै, चाहे धन ना भी देवै, बालक सुथरा हो, उड़ै तै तू पट नाट्या। बोले ना, वा छोरी तो मन्नै देख राखी है, सुथरी कोन्या, अपनी जोट मिलाऊंगा छोरे की। न्यू कर करके ना बूढ़ा हो जाएगा आड़ै, फिर कोई नहीं पूछदा है। अरे, अपना छोरा तो 6 फुटा और वा 4 फुट की भी कोनी, के करा बता तू, भुंडी कोन लगे छोरे गेली चालदी। इब जोट की मिलांदे नहीं, 6 फुट की के तन्नै पावै नहीं, तू छोरे नै ब्याह नहीं, न्यू कर, इन मास्यां नै बेच दे, मेरे बस का काम नहीं रहा इब मास्यां का। तो स्याणी, इननै बेच के फिर आप ही के करांगे? न्यू बता न, कसार तो किम न किम काम तो पाया रहेगा। काम तो मैं लागी रहूं, तू तो तासां बजा के बैठ जा, कदे पंचायत में चल्या गया, खेत में चल्या जा, उड़ै तै उल्टा नहीं आवै। घर का भी, घेर का भी। तन्नै बेरा मैं कितनी दुखी होकर करूं काम। मर्द माणस हूँ, पंचायत में भी जाणा पड़ै सै, आदमी में भी बैठणा पड़ै सै, अर घर नै बैठ के ते रोटी घाल दूंगे। नहा के तो तू कच्छा कदे धोंदा कोन्या, मेरा चूल्हा चौका का तो जिब करेगा, बड़ी बड़ी बात बनाण लाग रहा है। देख स्याणी, ये पिटण वाले काम कर रही है तू। ये कोए बात बतावण की सै, कहण की सी है? तेरी माँ आगै तन्नै बतेरी पीट राखी हूँ, इब हाथ ना लाइए, सोच समझ के हाथ लाइए। चली गई ना घरां, आऊं नी गी। हाँ। हाँ। थारे सोनू नै मेरे मारी है, मैं काम में। अरे तो इस बार में हो, क्यों, न्यू बताओ ना। हाँ, ये बोल। दिमाग चल रहा है, तू छेड़दा होगा उसने। मैं किम्मे कोन बोल्यो। बिना बोले ना, मैं ठा के बाठा मारूंगा। तू बाठा मारेगा मेरे छोरे के? चल अब ते। क्यों? क्यों? आकड़ा घणा। तो बालक का मारा करे के वो एक वो उलाहना लेके आना आ गया तो। तो बताओ तो का अगला मारी सै तो। हाँ, उन्ने बरगी हो रही हूँ मैं। और उलाहना ओट लियूं तेरा खामखा का। तो फिर? बेटा कोई बात ना, कह देंगे, कोन मारेगा। ठीक। हाँ। यूं न्यू सोचा कि मेरे से कहा था, पहले उड़ै गुड़े होंगे, अब फिर ताई पे पिटवा दूं। हम बा? मैं के इतनी बेवकूफ सूं, अब तेरी बातां में आ जाऊंगी? मैं बेवकूफ हूँ के ताई, मैं बेवकूफ लगा लियो के? मैं के लगा रही हूँ, सारा गांव रुक्के मारै है और पागलां के सींग हो सिर में। ताई, सोनू नै समझा लिए ना, जड़ां मिलाओ ना, घिसड़ा घिसड़ा के मारूंगो। ना बेटा, ऐसा काम ना करिए। ठीक है। इन्हें न्यू कोन बेरा, तेरी गांठ सी बना देगा वो। ऐसा ना मैं। म्हारे पाछै हाथ बंध रहे हैं, अब तू मेरे सोनू नै घिसड़ा घिसड़ा के मारेगा और वो कुछ नहीं कहेगा। देख। पागल सा किते का। सांस आवै कोनी ना, सोनू तो लड़ेगा यो। सोनू नै तो के बेरा किस किस की आंख्यां में रड़कै है, न्यू सोचै है, अगर न्यू ठाडा क्यों करो। काली ए, ए भूरी, धोली, ए कित सो, आ जाओ, एड़े, एड़े। आए भूरी। एड़े। आ, आ। कुछ ए कोनी दिखदी। लिकड़ तो नहीं गई किते? एड़े, एड़े। ए कालिए। भूरी। कोनी दिखदी आड़े तो। बीड़ी पीण की कसूती ध्यान में आ री है। कुछ झूठी भी कोन पड़ी, दो घूंट मार ल्यां और ताऊ आवै सै। इस पे लूंगा ध्यान। ताऊ! होटल गई, किते न किते गई। और रांड आज तो टूक भी कोन दे, जी तै मार के छोड़ेगी। देख के बणी, चाल कित गई वा, एक भी कोन दिखदी। जोहड़ पे भी जा आया, पर इसका नहीं भी हांड्या, इनने भी कोनी। ताऊ! कित गई भाई? आजा ताऊ। एड़े। ठंडी छां में बैठ थोड़ी देर। एड़े। आए धोली। आजा। भैंस खो गई? मेरी तो बहू खो रही सै, किते रिश्ता करवाए दे। हाँ, ठीक है भाई, 2.5 साल की पाडी भी उसके साथे गई। म्हारी तो दोनों ही भैंस खोगी और पाडी खोगी। मेरे भाई थारा आग लागो, मन्ने के करणा सै? मैं मेरी रोण लाग रहा हूँ। के कहे? 15 दिन में ब्याह होण आली थी और लासी पाणी की सज्या घाल दिया जे तेरे भी, भूंडा मुंह क्यों करे है? एक बीड़ी खातर देख, किसा पागल आदमी तै माथा मारणा पड़ रहा है। इन्ना मुंह फेर के के हंसे है? देखी सै तो बता दे भैंस। आ कोनी देखी ताऊ। हैं? के कहे? रिश्ता करवा दे मेरा। वो का बहू भाज गई? हाँ, वा मेरे ल्या दे। कदे? आज। ना भाई, छोरा तो वो ठीक था यार, न्यू किस तरह होगी? बेवड़ा था वो। ठीक कह है, शमशान घाट में भी लाकड़ी कम हो रही है, इब का शायद गिरवाइए कोनी सरपंच ने। ए मर बुढ़ड़ा, लाकड़ियां का ढेर लगाई दूंगा फिर मैं। बेटा, जम्मा गोडे टूट गए हांड हांड के, एक बार चाल ना, डांगर ताईं चाल लेंगे। एक बीड़ी प्या दो। हैं? दोनों गई। बीड़ी। बीड़ी? हाँ। पाछे चाल पड़ेगा? हाँ। पक्की? पक्का। ले। तेरी यात्रा तो मैं करूंगा, मन्ने एक बीड़ी चाहिए, तेरी भैंस के चाहिए, तेरी लुगाई खू जाओ। 1.5 लाख रुपये ले, ले। थे। हैं? 1.5 लाख रुपये लगावे थे भैंस के। अच्छा। मन्ने बेची कोनी। ना, ठीक करे हो काम तो। न्यू कम रुपया में थोड़ी दई ना, ना। हाँ। दूसरी भी न्यू लगा, 7 महीना के आगे क्यों रही है? आऊं हूं मैं, कपड़े बदलाऊं। कित जा है? अरे डांगर चाल लांगे। ले भाई, यो छोरा भी गया, हैं? बीड़ी भी पी गया और छोरा भी गया। सारी लाकड़ियां गुण लग गया। आए माँ। हाँ। कितनी गर्मी पड़ै है, दोपहरी का में क्या लाग रही है, सांझ होण दे, मैं ले जाऊंगी ना तो। ए के ले जाएगी, देखिए सारी लकड़ी खराब होगी, और बांध बांध के धर दूंगी तो काम आ जाएंगी। अच्छा नू बता, मेरा बाबू रोटी खा के गया है कि नहीं गया? ए रोटी खा के ना जा रहा वो, भैंसां ने लेके जा रहा सै पाणी प्याण ने जोहड़ पे। फिर कुइयां आओगा? कुइयां क्या होगा बेबे, उसका के टेम सै, बैठ गया होगा तो लग गया होगा बात मारण ने। एक काम करियो, हरया पड़्या सै खोरा में, वो हरया गेर दियो, आंधी चरण लाग जाएंगी। तो फिर पाणी प्याण गया तो चरा के भी तो ल्याओगा, फिर आड़े गेरण की के जरूरत है? किसी बात करण लाग रही है मधु, किसा घाम में के चरेंगी वे? कितना कड़ाका घाम पड़न लाग रहा। ठीक सै माँ, जब तू कहो तो गेर दूंगी मैं। एक काम करिए, अशोक घी ल्याया था उसकी बुआ कतै, उसमें तेरे बाबू खातर चूरमा चूर दिए, खा लेगा, बूढ़ा आदमी सै। आए माँ, किसी बावली बात करण लाग रही है तू। जितना मेरे बाबू का चूरमा में घी लागेगा ना, उतना घी में तो पूरा कुणबा का हलवा बन जाएगा। और फिर ऊपर ते मेरे बाबू का के बेरा घी उठेगा कि ना उठेगा? ये तो बेबे वाह बात सै, हलवा बना लेगी तो और भी ठीक सै, धरेगा घेटू में अर सपड़ दे ही ले जाएगा तळा ने। तेरे के हो रहा आजकल? का घणी चिंता करण लागी तू मेरे बाबू की? क्यों बेबे, ब्याह के कोनी ले रहा मन्ने, उसकी चिंता नहीं करूंगी तो किसकी चिंता करूंगी? फिर लड़ाई क्यां तै करया करे इतनी? वा तो लोक दिखावा होया करे। अरे बेबे, लोक दिखावा तो थारे लोक दिखावा के चक्कर में हम पागल बन रहे हाँ। अच्छा, मैं तो माई पागल कोनी हो रही बेबे, तो फिर म्हारे सिर में दर्द हो बिना बात का। हाँ, ये तो मैं भी तो उसका ब्याह आ रही सूं। हाँ, मेरे तो सिर में दर्द कोनी होंदा, थारे इतनी बोलती मैं सिर में दर्द हो जा सै। बेरा है ना माँ, मेरे तो तू ये समझ में ना आ रही। जब मेरे बाबू पर किमे गलती हो जाए, जब पूरा घर ना धर ठा ले है, अर इब उसकी मेर में टूट रही है। बेबे, छो में भी आणा पड़े सै, इतने लाड भी ना लड़ाया करूं मैं, ठीक सै? अर हक की बात तो कहणी ए पड़े, घर में बड्डी आगी और उसने सुणता कोनी, जै म्हारी लड़ाई माचे सै ना, मैं तो लड़ाई करके जमा भी राजी कोनी। ठीक सै माँ, चोखा ये बात तन्ने बता दी मेरे तै। आगे तो जब थारी लड़ाई होगी ना, मैं तो बीच में पड़ूं कोनी, मैं तो अपना काम मंड जाऊंगी। और के? किसी बात करे मधु? मन सच्ची में लड़ाई माचे फेर तो बीच में ही कोनी आवे। हाँ, तो मैं बेहूदी कह तो हूँ थी। तो म्हारी तो फिर सींगां की घुंडी घल जाएगी, न्यू पाटे जाएंगे म्हारे तो सींग फेर। ए माँ, ठीक सै, मेरे गैल ना लड़े तू, मन्ने नू बता दे, मन्ने लड़ती कोनी, या तो मेरी बोली सै। हलवा बनाने की कह थी री बे, हलवा बना ले, चला ले कोचा। इब तो नू भी कहती डांगरां आगे छानी भी गेर दिए। हाँ, तो वो तो फेंकणा है बेबे, हरया तो फेंकणा सै, तन्ने के उसमें हाथ मिलाणा सै, न्यू बता। ठीक सै, करूँ मैं तैयारी। तैयारी कर दिया नी बेबे, कई काम तो इन्हें देणा पड़ेगा के? हम तो ठा के चून अर कढ़ाई में गेर देंदी, गेर के घी मसल देंदी उसने अर बन जांदा हलवा 2 मिनट में। इन्ना तो देख लो बंदड़िया ने तैयारी करनी पड़े सै, बता, महीना पहली। आजा, आजा, आजा। ओ मासे जी, हाँ। वो सिलेंडर लिया था, उनके पीसे दे दे। जावांगे ना माने पे, अगले सोमवार का जिक्र कर रहे थे। ठीक है। अरे मैं न्यू कहूँ पीसे दे दे, कड़े जागा। मेरे बाबू के बाल उतरवाने हैं ना, तो न्यू सारे घर चलेगा। ठीक है, तो गाड़ी में तू भी चाल पड़े, के दिक्कत आवे, के दिक्कत कोनी आवे। एक बात है भाई, थम तो बाबू बेटा, थमने किमी कहा किमी है, सुना किमी है। फिर किम्मा लिए मेला में तो म्हारे के दिक्कत है, गाड़ी में फिर लिए सा सामान भाई, जो गाड़ी में धरया जा, ठीक सै, कदे तू उठे तो भाई गां गूं खरीद ले दे, वो म्हारे बस का कोनी। हाँ। अरे मैं न्यू कहूँ था, सिलेंडर लिया था, उनके पीसे दे दे। हाँ, हाँ, या बात पूछने की थोड़ी है। चप्पलां समेत मंदिर में कोनी बड़न दी भाई, चप्पल तो बाहर काढनी पड़ेगी। कोई कोनी ठावे। मन्ने लागे 500 रुपये तो गए। देख हनुमान, न्यू नाड़ मार मार के ना, हलवा हलवा बोल के भुंडा ना बोले ना, मन्ने सारा बेरा पाटा है, किसी तू बात कर रहा है। हाँ, देख, थारा म्हारा घर कोई न्यारा कोनी, ठीक, तेरी बोड़िया ने कह दूंगा, मुंह मां ढक लेगी। भाई, न्यू है, देख, ऊं तो सै तो तू देवर बरगा है, क्यों, कुंवारा तो देवर बरगा है, मन्ने न्यू भी नहीं बेरा, तू रंडा है, कुंवारा है। अरे मैं न्यू कहूँ सूं, चप्पलां पीसे दे दे, दुकान में तै ल्या था। अरे पागल है, ठीक सै, जड़े तो प्रसाद लेंगे ना, उठै ए दुकान पे काढ देंगे, ठीक सै, पैसे कोन देने किते भी। ओ भाई, ये जोड़े हाथ, थारे तै राम बचावे। हाँ, न्यू मतलब ना, न्यू एकदम तै कोन मारना न्यू, ठीक सै, आराम तै माता रानी के आगे जाके ना, न्यू कह, "हे माता रानी, ठीक है, किते सुणदी हो तो सुण ले, और नहीं तो मैं आड़े रह जाऊंगा।" फिर हनुमान, मैं भी तन्ने चढ़ा ए आऊंगा माता रानी के। हाँ। इससे तो बात करना बारा नहीं है, मन्ने तो उससे मंदिर तै बात करनी पड़ेगी। सुणे, हेलो, तू रहा, ओए, ठीक सै, एक बात और बताऊं तन्ने, सिरहाण की ऊंटड़ी बैंड तै रह ली, कड़े तू ब्याह के चक्कर में है, होवे कोनी वे, हैं? काम में कोन पड़ा है? ठीक सै, तू गाई जा। ठीक है, तेरी ना, मतलब, के है, थारा किला काला बटा तेरे कोई, हैं? ईंट धरी जाए तेरी उड़े, ठीक है, तन्ने सारा कुणबा पूजेगा, फिर पित्तर बण की इसी बात ना करिए, मैं तो न्यू कहूँ, पित्तर बण की तो, अरे सुथरे काम करिए। ओ भाई, ओ भाई, तू बस रहने दे। कोई दे, मैं न्यू कहूँ, हाथ जोड़ने की जरूरत कोनी, देखे। ये चल रहा है सारा, देख, खर्चा तो देख सबका बट्टा हुआ। 800-800 रुपया आऊंगे बस, ये ले, खाना पीना भी आ जाएगा, सारा सब की में आ जाएगा हनुमान। एक बात तो सै भाई, इस पूरा गाम में ना, थारा कुणबा है ना, इसा मेरे ख्याल में गाम में और तो कोन्या होगा। ना गिरवाई एक ट्राली या, ठीक सै। अर हनुमान कोई मर खुर जा ना, तो घाल ले जी, कोई दिक्कत कोनी, ठीक सै। न्यू हो तो धर्म का काम है। तू हाँ, घाले रागनी घाले तू। के? अरे ने खा के कोन मरे, अरे लाकड़ियां ने पागल है। नहीं, हमारा तो के है भाई, दो सिलेंडर और भरवा लेंगे, फिर यो लाकड़ सा भी गिरवा लिया। देख लिया हनुमान, कोई गाम में मरदा हो ना, कोई दिक्कत कोनी, पीछे पैसे की तो। ए भूरी, धोली, ए भूरी, धोली, ए आ जाओ, धोली, ए भूरी। ओए, के करण लाग रही सै बैंगला? ये बुड्ढा तो बूझिए के करण लाग रहा है यो? के हो गया बेटा? शर्म नाम की तो चीज कोनी रह रही। तो किमें करया भी होगा बाबू ने? तो वो बहू बेटियां तै न्यू बोल्या करे, हे भूरी, हे धोली। आए, तन्ने बेरा कोनी के, भैंस खूगी अपनी, उनका नाम काढ राख्या भूरी और धोली। रहण दे, मैं खड़ी थी आड़े, मन्ने देख के लाग रहा था कहने। तन्ने बेरा कोनी बाबू का जिसा है? किसा सै? तो फिर न्यू कौन धक्का दिया करे, चोट लाग जांदी तो कौन भुगता रे? तो इन्हें शर्म आनी चाहिए, बेटी सूं तेरी। शर्म तन्ने आनी चाहिए, तू क्यूकर बोलण लाग रही सै? तू तो चुप रह जा, तेरे ती कहवे ना, तेरे ती किमें न्यू आवे, मैं तेरी मेर में बोलूं है, और तू बुड्ढे की मेर में बोले सै। धोली तो धोली ए है, और भूरी भूरी ए है, मन्ने कौन सा गलत कह दिया? हाँ, सूं भूरी और सूं धोली, पर तू इब कर कह के देख, तन्ने मैं बनाऊं। हाँ बेटी, या बात कही तन्ने लाख रुपया की, चाह एक कप तो ले आ बना के। मैं न्यू कहूं, मैं तन्ने हीरो बना दूंगी। बाबू, जाओ, मैं लेके आऊं, जाओ। हाँ, लेके आऊं हूँ। मैं न्यू कहूं, घणा सा अच्छा ना है यो बुड्ढा, कड़े इसकी मेर लेण लाग रही है। तन्ने सारा बेरा, फिर भी तू ये हरकत करण लाग रही, मेरी या बात समझ में ना आती। बेबे, मन्ने नहीं बेरा क्यां का मैं कर राखी हूँ इस घर में मेंटल, इसा ए तो मन्ने खसम मिल रहा है, इसा ए मिल रहा है यो बुड्ढा। कड़े कड़े तै अर किस किस ने रोऊं? बेबे, सारी कर्मां की बात सै, अर ये तो भुगतने पड़ेंगे। अर मानूं मैं, ये दोनुआं ने ऊंचा सुणे है, पर इसका मतलब यो थोड़ी तू इसा बर्ताव करेगी। आए, बाप समान आदमी सै यो। बेबे, तन्ने आ रही है बात, क्यों खसम ढंग सिर का मिल रहा तन्ने? तू एक बार मेरी जगह आके देख, तेरे मन पे के बीतेगी। रेखा, मैं सारी समझूं बेबे, पर एक बात का ध्यान राखिए, इब आड़े जो भी होया है ना, माँ आगे जिक्रा करण की कोई जरूरत नहीं है। नी बाबू गैल इतनी लड़ेगी जिसकी कोई हद नहीं। अच्छा, मतलब मेरे ती कहवे भी अर मैं किसे आगे जिक्रा भी नहीं करूं? तो फिर माँ के कर लेगी, न्यू बता दे ना, दोनुआं ने सुनावेगी। तन्ने तो किमें घणी ए मेर आ है बेबे, समझ में ना आ रही, इसा के प्या दिया बुड्ढा ने घोट के तेरे ती? किमें ना प्या राख्या, शर्म मानूं थोड़ी बड्डे की। हाँ, तू मान इनकी शर्म, मेरे तै कोन्या उठे, मेरा तो घा कर राख्या है इन शर्म में। हे राम, एक रामायण खत्म होंदी कोनी, इतने दूसरी शुरू हो ले है। के होगा इन घर आळां का? सच में चिड़ियाघर बना दिया। बता बेबे सुमित्रा, क्यूकर आणे होए दोपहर में? बेबे, मेरे तू याद आ गई, दसवीं का दशहरा नहाण चालेंगे हरिद्वार। मखा चलती हो तो बेबे ने पूछ लियो। किसा दसवीं का दशहरा है बेबे? लिकड़न लाग रहा है मेरा तो आड़े दसवीं का दशहरा। के हो गया? उतिया भैंस ने लेके गया था जोहड़ पे, खो आया। बैठे सां चाह पीने, भूपण बरगा मुंह करी। आए, फिर टोही कोनी? टोही थी। बणी कानी तै लिकड़ गई? के बेरा किन्ने लिकड़ी सै, अगले का ध्यान ए कोनी। तासां कानी मुंह पाड़ी जा सै, और कोई बतावे तो सुणे ना बेबे, मेरे तो दांह उघड़ रहे सै। इसे का तो ब्याही आगी, अर इसा ही मेरा जाम जाम रह्या सै। बेबे, ये तो बहुत मोटा नुकसान हो जाएगा ना, पाई तो मैं ऐसे। नुकसान कोनी, मैंने को रोटी भी घेटी तले ना उतरती, रात ने नींद आंदी ना, अर दिन में भूख लागदी ना। लाग गई ना भूख बेबे। के करूं, बता। अर मैं इसके ताऊ की बाट में बैठी, न्यू बोला, बढ़िया कोई रिश्ता ना लिए, मैं करवाऊंगा सोनू का बढ़िया ही जगह ते रिश्ता। ताऊ के चक्कर में तो जिद्दे राती जगा करवाई है सुमित्रा, क्यों बाट में बैठी सै, किते मिले न तो कर ले छोरे का रिश्ता। ए बेबे अनीता, हमने तो दो तीन जगह ते टाल कर दी इसके ताऊ की बात में। न्यू कहा था, अब मैं बढ़िया जगह रिश्ता करवाऊंगा। हमने के बेरा ही भूल्या बैठा है। बेबे, रिश्ता करवाण नै याद कद थी? मैं याद ना आंदी, दिखूं सूं ना बाहर तै, जिद न्यू दिखा सै घर में लुगाई सै, ना मन्नै ही भूल ज्या सै, इसा खप्पर भरणा आदमी सै यो। म्हारा तो 2-3 महीने हो गए जिब गया था, अर मन्नै जिकरा करया था। ले, तै 2-3 महीने ना रोवै सै, तड़कै ही लिकड़ जा अर शाम नै उल्टा आवै, तो बात याद ना रहंदी। बावली, कड़े सुत्ती सै तै? मेरा तो इब याद आ गई इस बात तै, मखा ले ताऊ ने कही थी, मखा किते कोई देख्या होगा रिश्ता। सुणे, इसके चक्कर में तो छोड़, भाई धोरै फोन कर दे बावली, भाई ए करया करैं सै। अरे के फेर वो मेरे ला देवर के जमाए हाथ पै हाथ धरी बैठ्या सै, थोड़ा बहुत तो वो भी हलांदा टलांदा होगा। उसने कड़ै ज्ञान सै, बेबे ने बताई थी एक छोरी, बोले म्हारी रिश्तेदारी में, न्यू बोला 4 फुट की सै, मेरा छोरा तो 6 फुटिया सै, टाल कर दी उसने भी। बताइए के मतलब होए? न्यू बता। आजकल वो क्या करे, घूंघट काढ के चाल लेगी तो बहू कुहावैगी। 4 फुटी, 20 फुटी का के मतलब है? गुण होया करे, बालक में गुण होने चाहिए। इब 6 फुटी मिले नी, अर मेरा सोनू ब्याह नी जा, इसका मतलब तो ये हो रहा है। ना ए सुमित्रा, तेरी भी जिंदगी बेबे खराब ए सै। ये अपणा बहू है, इनका कोनी के कोई वाण बहू। ये छोड़ तू इनकी बहुआं की तो, तन्नै बेरा ही सै। वा बडणी तो धोरै खालड़े की सै। हाँ, वा तो अपणे खालड़ा देख कर राजी रही है। अर बेबे उस मधु का तन्नै बेरा ए सै, वा नाक पै माखी ए ना बैठण दे। वा अपणा आप न्यू सोचे, बस मेरे तै बढ़ के कोई सै ए कोनी। मैं तो एक दिन दादा के आड़े पै जा रही थी, दादा ने नुहाण। ओड़े मिली होगी। वो ना मिली तो? थारे पड़ोस की थी एक लुगाई। हाँ, जिक्रा कर दी होंगी। हाँ। करेंगी बेबे, गाम की बात तो बिटोड़े बतावैं सैं। अरे बताया भी ना के रहवैं बेबे, सहजी सी तो चाल लेंगे जिक्रे। मन्नै तो के बुरा मानना था। हाँ। ताऊ तो भी उल्टी बोलै बड्डी बहू तो। खूब है। तेरे ला जेठ नै तो न्यू सोचा जणू ये मार के सुआ दूं, अर 2 मिनट में इसकी अर्थी बांध दूं, फेर अर्थी बंधी तो कोनी। किसी खप्पर भरणी आगी है। ए बेबे, चाहूं तो मैं भी न्यू ए सूं, चूड़ी फूट ज्या अर पिलसण बन ज्या साथ। पागल। ए बोलण लाग ज्या सै ना, एडी पंजा तिक्का जोर लगाई दियूं सूं, फेर उस माणस खाणा नहीं सुणदा। ए बेबे, या बात तो तू सही कह है। मन्नै उस दिन न्यू कही, माता वो खीर खा ले, न्यू बोला, म्हारा पीर कोनी दुख्या करदा। छह बै बोली, सुण्या ना, उल्टा ही आ गया। सुमित्रा, तेरा दिन सीधा था बेबे, तेरी बात में बात मिला दी। ना हम ही बोलां ना, हम ही किम्मे बोलांगे अर वो किम्मे बंडेगा। किम्मे समझ में नहीं पड़ा आदमी का, हाथ जोड़ के न्यू काढणा पड़ा करता है। आया नहीं था तेरा ब्याह जित्ता ही सा के ताऊ। ए के इसा सै बेबे, सुमित्रा ढुका पै आया नै, किलकम किलका हो रही थी सारी बरात। अच्छा। मन्नै तो जिब न्यू बेरा पाट्या, इसमें किमे रोल सै। सुणता कोनी, बहरा बज्जर सै। या तो बेबे वही बात सै, काम गलत हो रहा है। अर मन्नै न्यू सुणी है, अक अशोक ने भी ऊंचा ही सुणा है। जिबे तो कह्या करै, माँ पै पूत पिता पै घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा, औलाद तो उसे की कुहावै सै। सही कहा बेबे। फेर यो कड़ै जागा। अर ठीक सै बेबे, मनदीप ठीक हो गया, ना तो जब मनदीप भी न्यूए हो जाए तो। नो। हाँ बाबू। एक काम कर ले। बता। दूसरां नै भाड़ा द्यां, इसतै अच्छा अपणा एक ट्रैक्टर ले आवां। हाँ। मैं तो कई दिन की कह रहा हूँ बाबू, लिया। तब तक कहे थोड़ी काम चलेगा। तो फिर इब रुपये तेरे पै सैं, मैं कित तै ल्याऊँ? तो रुपये तो मैं दे दूंगा, कहेगा जिद्दा बात बनेगी ना। तो मन्नै तो भर लिया। फिर दूसरां नै रुपये द्यां, अर बात आई करे कोनी, वा दूब नुक्के नु खड़ी रहे है। या अच्छा है बाबू, रुपये खराब जा हैं, बढ़िया धरती बाहूं कोनी। माँ। हम कुछ नहीं करण के, बाबू बेटा भीतर तै बाहर ना लिकड़ियो, कदे घाम लाग जाए थारे। क्या हो गया ये बे? अरे तो किमे काम की बात बतलावां थे। बतला बतला तो काम ना चाल्या करदा, करया करै उस काम नै जिब बण्या करै है। हैं? और उसके तेरे भाई के भरोसे मत बैठा रहिए। अगर रिश्ता करवाओगा सोनू का, जिसी मिले ना ले ले, ना यू कति कुआरा रह जाएगा, कोई नहीं पूछेगा आगे इसने। क्यों होया, नाट गया? भाई तेरी ताई मिली थी मन्नै घरां, न्यू बोली म्हारे काम ना करता, उसका कित रिश्ता करवाओगा? और जिब तो तेरा बाबू या मोटी है या छोटी है या काली है, नाट्यांगा। इब देखूंगी क्यूकर ब्याह लेगा इसने। इब के बूढ़ा हो गया है, ब्याह लेंगे, के तावळ सै इब? के कह है, तावळ कोन्या? जिब गाम में बाबू बेटा कट्ठे लिकड़ो हो ना, तो भाई भाई समझे हैं लोग, तो थमने ना जानते। ए माँ, किस्मत में होगी तो बहू आ जाएगी, ना होगी टाल हो जाएगी। दुनिया रांडे हांडे, के बात होगी, मैं हांड लूंगा। आगे पाछे किस्मत ना अड़ा दे है। इसके साथ के बालक सारे ब्याहे गए, बालकां आले हो रहे हैं। तू कित नींद में पड़्या सोण लाग रह्या है। हाँ तो कित न कित देखण तो लाग रह्या सां, न्यू थोड़ी जा भाई 1 मिनट में सरसम हाथ आली बाहरी हो जाएगी। करनी पड़ेगी या तो, किसे तै बूझ ताज, पंचायतां में जा है तू, हैं? तेरी रिश्तेदारी है, ना मिलती ना तो ट्रैक्टर की तो टाल कर, कोई बहू ए लिया मोल की, कम तै कम नाम तो चाल जाएगा म्हारा। न्यू ए करना पड़ेगा, ट्रैक्टर आली टाल मारनी पड़ेगी फिर, और के करां तो। ऊं तो तू न्यू कह दे है, मैं पंचायती माणस हूँ, पंचायती माणस हूँ। अरे तो आजकल को रिश्तेदार ने भी न्यू कह देना, को गाम का न भारी तेरे रिश्तेदार ने कहिए, रिश्तेदार मूल भी सलाह घाली कोन दे। फिर तू क्या था, जिब ऐसे घर का न चाल पड़्या कर गेल्यां, माड़ा काम हो किसी का, जिब कोई तेरे काम ना आता। अरे स्याणी, आदमी ने जाणा पड़े सै, लेकिन आजकल छोरी भाज जाएगी, लेकिन ब्याह नहीं कोनी करे। म्हारा तो सोनू घणा शरीफ सै, जो और कोई बाळक होंदा ना इसकी जगह, तो इब ती के तो बाळक काळा हो जाए, आपे लिया हुआ ब्याह करके न। तो संस्कार बढ़िया पढ़ रहा है, जिद्दा तो रह रहा है। रह रह के मन्ने तो रात ने नींद नहीं आंदी साची, एक एक दिन ओए बात से उम्र बढ़न लाग रही है। हैं? न्यू चलो, एक आध नोर ने कहांगे, अर ना तो फिर यो काम करना है आखिरी में तो। देख ले किते बाला थूणी लागदी हो तो कर ले, ना तो फिर आखिर में तो हथियार ही हुए है, अक मोल के ल्याणी पड़ेगी फिर। बतेरे ल्या रहे हैं गाम में, न्यू तो हम के न्यारे ल्याओगे। इब तो दुनिया ही ल्याउण लागी, वाह तो बातें बता रहा था तने। भाज जाएगी, लेकिन न्यू आदमी कहे कोनी बा, उसका छोरा सै। एक, दो। लको क्या दी है? क्या तो लकोया है? दे दे। ये। रपिये दे दे मेरे को। भैंस बेची है। इन भैंसां तै भी लिकड़ ले कदे। और दो सूट देवा दे। अरे एक का बेची है, एक, दोनों कोन बेची ना। और वो फंडर थी, धार नहीं दिया करदी, डगा दी सुसरी, कटरा ले आ रहे थे, कट्टा की वे। 5000 रुपये दे दे, सूट ल्याऊंगी। ममरी सासू की, मैंने कहूँ पांच भैंस इतना रुपया में आऊँ कोनी, ठीक, अराड़ कड़ा बांधेगी तू, गोड्डा बांध के मर रहेगी। सूट। ए, धोले, साबण कोनी? इन त दवा दे। हाँ तो ले, 10 रुपये तो आड़े पा जाएंगे। किते? सूट दवा दे। फिर इतनी तेज बोलने की जरूरत है? न्यू बता दे, तेरे सूट चाहिए है, आराम ते ही बोल सके है। न्यू बता, जाली वाला लेगी कि पजामा वाला लेगी? आराम ते बोल ले, उड़ा तने सुनता तक कोन्या, गाम ने सुन जा पहला, पर तेरे समझ में नहीं आओ शाणा। इब एक सूट की कही है, पूरे गांव में ढंढोरा पिट जाएगा, फलाने की वो फलाना पर सूट मांगा है। ले, ले आइए। 200 रुपया का सूट आओगा। के सिमाई में आपे दे दूंगा, भड़क ना ले तू। पाट जाएंगे। 2000 तो दे दे। 200 का है, देख ले, एक दो और दो जीरो इसके ऊपर है। हे राम, इस तै बढ़िया तो मन्ने रांड कर दे, मैं उसमें राजी हूँ। किसा कसम पल्ला पड़ गया यो मेरे। कोनी उठाया 200? कड़े तो रोऊं इसने मैं। हाँ? कोनी उठाया 200 का भी? ठंडा ले आऊं? दो सूट ले आऊंगी, 4000 रुपये दे दे। अच्छा, समझ गया तेरी बात ना मैं। 4000 की जरूरत है। एक, दो, तीन और ले चार। सुथरी रहा कर, टकाटक रहा कर, ठीक है। और मैं न्यू कहूँ, 4000 के 4 रुपये ले ले, 5000। फिर ना मैं न्यू कहूँ, तू किलकी ना मारया कर। दूसरी बात, दूसरी ढाक से उसने भी डिगाई दूंगा। फिर मैंने गलती कर दी, एक कटड़ा सत्ती दे दिया। के सोच में है तू? ले धर दियो इन्ने। ना, डट एक बार, तने एक बात बताऊंगा मैं। तेरी माँ का फोन आया था। और मेरी माँ की आवाज तने सुन गई? मैं सुन मेरी बात, तेरी माँ फोन आया जिस दिन बोली, अक जी इब आड़ै आण की जरूरत कोनी रेखा ने, तेरी काकी किसे ने लेगी भाजगी, वो तेरा नाम आ रहा है। के? मरी कोनी? अरे भाजी है, रांड भाजी है किसी के साथ वा। ठीक सै, अर न्यू का भजानिया भी कोई लंगड़ा आदमी था। या किस तरह सल्ला बैठी फिर? हे राम, मेरी माँ ने इसती के बेरा कुण सी बात कही है, और इसने के सुनी है, और के यो मने बताण लाग रहा है? न्यू भी कह थी, अक रेखा ने न्यू कह दियो, अक कई दिन नहीं आवे रेखा, रक्षाबंधन पर भी नहीं आवे। के हो गया? मैं दिवा दूंगा, उरे रक्षाबंधन का एक सूट है। ले धरूं इन्ने। और के? इन्ने धर दूं। न्यू सोच लिए, तेरे भाई ने दे दिया था। ठाए सर धरिए। बाबू जागा तड़के, दिखा कोई डांग देखण ने। कहूंगा मैं बाबू ने। भाई मनदीप, तै तो चल्या जा ड्यूटी पे, अर ये घर में रह गए दोनों एक से। मैं न्यू कहूँ सूं, खोपरे नै थोथा बना दे भुकवा भुकवा के। थाम इस तरह तो पाला क्यों मांड्या रो माँ, पड़े रहण दिया रो ना, काम की ना बताया करो। काम की के बतावां, जोहड़ पै तै बाबू ले गया भैंस्यां नै, खोया या अशोक ले हटो क्यों नै, अर मन्नै तो भाई बिकवा दी मैं। ठीक कराई हो, सही काम हो गया। कै रुपये बेची हो? 32 की। क्यों टोटा लिया हो इस घर में माँ? तो के करूं? ये 80,000 रुपये लेके बांधी थी वा भैंस, 32,000 रुपये में बेच दी। अर काटड़ा रे? गिल्ला काटड़ा। मैं नहीं किया भाई माँ। अरे खोण तो ठीक सै, बोल्या चालदा चोर के तो थुरिये भी चोखे। अर जिद वा न्यूए चढ़ गई तेरे सिमाणे में, जिब के ठा बेरा उनका। या तो कोई बात कोनी माँ, अगर कोई पशु बाहर लिकड़ गया तो के उन्हां नै कटड़ा दे दे? बेटा, मेरी तो चलदी ही कोनी। जै मेरी चाले नै, तेरा बाप नै अर उस अशोक नै कटड़े ल्या दे दूं, कटवाए दूं उनका मैं। किसी बात करे माँ, उनका नाम का तो कोई कसाई कोनी बण्या। ये तो धरती पे उतरे, ये भुगतने पड़ेंगे। खूब भुगतने पड़ेंगे भाई, छाती में रात गेर दे हैं जमा, कौड़ दे भी करा। ये भी के मैं तो करा? कोई दिन मैं है ना पागलखाना में छोड़नी पड़ूंगी। ले आ गया। ले। ओहो। कड़ जा रहा था बाबू? हैं? किस जा रहा था? हाँ, रामू आला के कढ़ाई चढ़ रही है। ले। क्या ये कढ़ाई चढ़ रही है? जिम के आया सै, मरदा है रे सारी है। तू किस जा रही थी? जिम आवर तू भी? तन्नै रोण जा रही थी, रोण। बाबू, जिम वाली बात तो ठीक सै, उनके कोठारिया ना बनी है ना, गर्मी में मर जाएगा फिर मैं। कहते तू चौधर के चक्कर में, अर उनका कोठार मैं संभाल लूंगा। झोटा के? झोटा तू के करेगा? अर मन्नै देख्या भी कोनी। आए माँ, मेरी दादी नै के जम्या अर के न्याल होई। तेरी दादी नै के कहे बेटा, यो कसूर तो मेरी कूख तै भी हो रह्या सै। लुगाइयां की कुश्ती, मेरा के काम है? हाँ, कुश्ती कर ले तू, बता दे कड़क जिक्रा छेड़्या सै। डट जाएगा, कर लेगा चोंच नै बंद है। के कहे, मेरे कोनी पल्ला पड़े। मैं इनको चुप रह, चुप है। कोनी मिली वा। चुप रह, चुप है, चुप रह। सुन गया? एक बात तो है माँ, तेरा भी टाइम पास सही हो मेरे बाबू का गेल है। अरे भाई, शाम तै चार गोली नहीं खा ली हो ना, इतने एक हड्डी उसका जवाब पूछेगी तू, तेरा के हाल सै? और खोपरी का तो नशा का पूछ छोड़ दे जिक्र। इब उम्र रह रही तेरी पढ़ण की। इब जागी गुरुकुल में या। एक बात बता, माँ-प्यो तो झेल रहे हैं, बाहर आला आदमी के लिए कुकर पाला पड़ता होगा। बेरा है कोनी भाई, कितने के सिर फड़वा के आवां, बेरा नसर माते आते कोनी, इसका उलाना लेके बेरा आ जाना, बावला काट सै साला। कड़ै सांप है? किस है? यो रे, यो रे सांप, यो रे सांप है। मेरा ना मारे, क्या अंतर मारे है? ये मनदीप का था, बाबू सांप है। हाँ बाबू, तन्नै हरिद्वार छोड़ आऊं के? हरिद्वार छोड़ आऊं के तन्नै? कौन सा है कान में बात? मशीन लगा दे, ऊंचा बोल, सुणदा कोनी। हाँ, एक रुक के मार के पूरा गांव नै बता दूं। वो मशीन लिया, मशीन, मशीन, अड़ लगाण की। मेरा के कान खराब हो रहा है? ले। ना म्हारे हो रहे, तेरे तो सही सै जम्मा। बड़ी तेज बोल लिया करे। अरे राम। मेरे बाबू के हिसाब तै तो आप ही गूंगे हाँ। हाँ, गूंगे सा। मैं इनको सो मशीन लिया, मशीन। मेरी सासू की ओट बड़ा मुंह पाड़ा बुड़का भरेगी। यो दिखंड होगा, अलग में दे दूंगा, दांदरा काढ़े है। कदे ना देवे। ए माँ, मेरे बाबू उनकी सुना तो हाथ कोनी, बिना काम के तेरा एक आधा गेड्डा पाड़ देगा। के गेड्डा पाड़ देगा भाई, शर्म आओ सै लोगां की। मैं तो कोटड़ी में बाड़ के तड़का दले शांति काढूं है कोनी। तेरा भाई आवा है? हाँ। आ जा गले, कोई बात ले नहीं। लिए टिक्का, ये देख ले, ये बड़ी सुन जाए। एक बात तो हम, तन्नै मेरे मामा लेण खातर जांदा होगा। जिद बड़ा मेरी नानी और पूरा अरे छोड़ दे जिक्रा बस। ढुका के ऊपर मैं न्यू कहूँ सूं, घिस घिस के जिद भीतर गेरया था, ये किसी ढुका थी। जाया भाई, तेरी बुआ के जाके आवण की कह तो। मैं के करूँ बुआ के, बुआ के सोक जा तो आ था। ये रोज के चक्कर काटी जावां के? तो तू ये कह बुआ के जाया हूँ के? हाँ, मेरी तो एक दिन की छुट्टी हो सै, ड्यूटी पे कोन जाणा मन्नै। जा। कोनी भूख, मैं कोनी खा रोटी। ले। तासां की कहूँ, तास खेल्या, तास है। बांस, मेरे में बांस आवा है, ना आया था तड़के। चाची। हाँ बेटी। आड़ै क्या खातर बैठी सै? ए बेटी, मैं तो थोड़े गोसे लाण आई थी बिटोड़ा के, अर मन्नै तो चक्कर आ गया घाम में, मैं तो आड़े बैठ गई फिर। तो फिर इतनी घाम का मैं लिकड़ना जरूरी था? सांझ होई आ जाती अर मन्नै बुला लेंदी, मैं गोसे लगवा देंदी तेरे। बेटी, बिराणी बहुआं पै कै दिन काम करवाऊंगी, अर मैं ना करूंगी तो न्यू बता और कौन करेगा? तो फिर एक काम कर ले, अपणे सोनू नै ब्याह ले, इब तो ब्याहण जोगा होए रहा सै। सोनू नै तो बेटी मैं काल तै पाल्यां ब्याह ल्यूं, 3 साल तो तेरे सुसरे नै काट दिए, मैं करवाऊंगा रिश्ता, मैं करवाऊंगा। अरे इब कोई आंदा नहीं। चाची, वो बैरा बाठा तो कह राखी के तन्नै, वो तो पक्का पार पड़वावैगा तेरी। बेटी फिर थाम करवा द्यो, थारा के देवर कोनी लागता? हैं? मैं? हाँ, सच्ची, मेरी बुआ सै ना, उसकी छोरी सै, और उसने इब्बे बीए करी सै। उड़ै कहूँ, कहो तो जिक्र करूँ? देख बेटी, चाहे घणी बेशक ना पढ़ री हो, पर न्यू है अक संस्कारी हो, काम धाम डिगा ले कुछ घर का। देख चाची, मेरी निगाह में तो वाए छोरी सै, मन्नै लको ले अर उसनै काढ ले, जम्मा हूबहू मेरे वर्गी सै। इब तू बता दे, आगे बात करूँ के नहीं करूँ? ए बेटी, नेकी अर पूछ पूछ, आज ए फोन करके पूछ ले तेरी बुआ नै। मैं तो उस दिन की बाट देखूं, अक किस दिन म्हारे भी घर में ढोल बाजे बाज जाए। चाची, ढोल ढाल तो बाजेंगे, पर ढोल तो ये महंगा हो रहा है। मोदी नै भी कह राखी है, 1 साल तक सोना ना खरीदो। बेटी, तू चिंता ना करै, तेरी चाची धोरै भतेरी टूम धरी हैं। बहू की बनवाऊंगी, उनमें तै एक गुट्ठी तेरी बनवा दूंगी आधा तोले की। सच्ची? और के ताई झूठ बोलै है? भळो तो नहीं देगी चाची मन्नै? ना बेटी, जबान होया करै माणसां की। तेरा तो सच में दिमाग चाल लिया। तू लागै मेरी चाची सै अर कहवै के है ताई झूठ बोलूं सूं। सही कह, कहूँ और मन्नै अंधेरी आ रही है, मन्नै न्यू नहीं बेरा पट्या, मैं कड़ै बैठ गई। नैणा बासी लिकड़ रही होगी, एक तो करता है। रोटी की तो भावां बेटी, काम में ना निमटता, अर फेर हार थक ना चाह की घूंट लेके लौट जाऊं हूँ। तन्नै तो जमा मरणा उठ लिया, सक्कर दोफारा हो रहा है, एक बार टेम देख ले के हो रहा है, 1 बज रहा सै। ले बेटी। मैं भी वो डांगरां नै संभाल के आई थी, जब देखी मन्नै तो मखा चाची बैठी सै। अर तू ना आवै तो न्यू नहीं बेरा, मैं तो कोड बरती आड़ै बैठी रहूं अपणा माथा पकड़्या। गलत बात सै चाची, अपणा खाण पीण का ध्यान रख्या कर। अर जे कोई यहाँ संग ना हो ना, तो मेरे धोरै आ जाया कर, मैं दो रोटी पो के खुआ दूँ तन्नै। आए बेटी, तू डांगरां का जिक्र करै, बेच तो दी थी, एक के तो म्हैंस सै थारै? ए चाची, एक भैंस अर एक आडला तो बेच दिया था, इब वा एक ढाक रह रही है, वा ए सोया बराबर सै, दुखी करके धर दे सै। मेरे तो न्यू हो रही है, मेरा जेठ उसनै और बिरान कदे बेचेगा। ए बेटी, डांगरां बिना काम भी ना पांदा, खेत में थाम जांदी नी, ना लेके जांदी तेरी सासू। कम तै कम डांगरां के बहाना किते घेर तो खेत में तो जब लिकड़ांगे ना, जब घर का काम तो निपटारा हो जा, सारा दिन तो उसमें घुल जा हमारा। दुराणी जेठाणी का हम तो बावली बणा राखी सां, बेरा कोनी। मेरा बाबू और हो घर में थाम। बेशक तीन तीन हो, मेरा बाबू और वो मेरा जेठ तो हमनै पागल बणा दे सै, तन्नै बेरा कोनी उनका जिसे। बेरा सै मन्नै, सारा बेरा बेटी। तो सारा दिन उन्हें में घुल जा हमारा तो। थारे तो पाल्यां की आई होई सूं, मन्नै ना बेरा होगा तो और किसनै बेरा होगा? चल ठीक सै, आ जा घरां चल। एक कप चाय की बणा के प्याऊंगी तन्नै। माँ पे पूत, पिता पे घोड़ा, घणा नहीं तो थोड़ा थोड़ा। ओ सौ गोर का और परछावा पड़ गया अपणे बाप का। ठीक सै, कट जाएगा टेम। रेखा, क्यों मुंह फुला लिया गुमड़े की ढाळ? के हो गया इब? इब? मैं तो ब्याह होया जब तै हो रहा। तो मैं के बताऊं बेबे, मेरा भी यो हाल सै। पर तू तो सासू है मेरी। अरे तो तू भी तो बहू सै। तो फिर तन्ने तो कम से कम सोचनी चाहिए थी मेरे बारे में। अर मेरे बारे में किसे ने कोनी सोची बेटी, बता, मैं भी तो किसे की बेटी होंगी, पाछे बहू बनी होंगी। फिर तेरी जिंदगी बर्बाद हुई तो तू न्यू सोची इसकी भी कर दूं। ना बेटी, मन्नै तो सपना में भी नहीं सोची या बात। यो बेरा टाइट गया था तन्नै देखण नै, अर बेरा है क्यों न, के जोर जोर के रुक्के मारै था। बहू देख के आया सूं, बड़ी सुथरी सै, लंबी सै। मखा भाई। मैं तो न्यू कहूँ, जब मेरा दादा देख ले, मरण में हो रहा था जब, तगाजे तगाजे मेरी रांद काट दी, अर मेरी रांद कटवा के, अर वो आज तक जीवै है। जब सुथरा ढाळ होंदा वो ठीक ठाक, तो मेरा बाबू तगाजा करके के मन्नै इसका गाड्डा है वो। बेबे, इब तो आगी होगी। क्या करे बेमाता के लेख, अर उघाड़ उघाड़ के देख, लिखी नै कोई मेटणिया नहीं सै। यो इतना करड़ा पल्ला पकड़ रहा था तेरा। बस छोड़ दे, फिर जाम्योड़ा तो मेरा सै, इब किसकी कहूँ कोनी बेटी। बरी माँ, मैं ली हूँ छक, और जितना करड़ा यो पल्ला बांध्या था ना, उतने तगाजे तो टूटण में हो रहा है। न्यू किस तरह तोड़ देगी ये? इतना तकड़ा बंधेड़े नै। बरी माँ, साफ सीधी बात है, मैं तेरा छोरा करूँगी। किसी बात करण लाग रही रेखा? ये तू मन्नै देख के जी ले ना बेटी, मैं भी तो बस रही सूं आड़ै, मैं भी तो रह रही इसकै। माँ, तेरी तान बाजगी, मेरी तान बाजगी। हे माँ, वा ढाक मेरे बस की कोन्या, अपनी नै जाके संभाल्या कर। के हो गया इब? दसां बरगी एक हो रही है। राम राम बेटी। ये चाची नै चक्कर आ रहा था, उड़ै मंडी धोरै बैठी थी। जब इसने घरां लेके आई सूं। मन्ने तो इब भी न्यू आ रहा है, सब कुछ घूमता दिखे है बेबे अनीता। क्यां तै बेबे, तेरा तो आदमी बहरा कोनी, आज तेरा तो ठीक ठाक सै, तन्ने फिर भी चक्कर क्यों आवैं सैं बेबे? जिसके आदमी बहरे हों, उन्हें चक्कर आया करैं बावली बेबे। ए, हम तो पागल हो रहे हैं सासी बहू, हमने पूछ के देख तू, म्हारे गेल के बीत रही सै। अळगा बोलण जोगे नै, रुक्के मारण जोगे नै, बिल में बाड़ राखे हैं जम्मा। आड़े तै कनपटी अर आड़े तै घेटवा पाटण पाट गया जम्मा म्हारा तो। बेबे, तू न्यू बता, उनने इतना ऊंचा सुणा, उनके लिए क्यां तै रुक्के मार मार के बात करया करो। तो इसारे कोनी काम में आंदे, बेबे तू लेके देख एक दो बार दिखा, तेरे घर ने ले जाके दिखा, फिर तन्ने बेरा पाटेगा। हांसी आवै तन्ने तो। पलटी मार एक बार। बेशक इनका ताऊ बहरा सै, पर काम तो सारे समार दे घर के। ए बेबे, मैं न्यू कहूँ सूं बेबे, तन्ने तो दूसरे घर में अच्छे बढ़िया आदमी दिखैं, तू न्यू कर बेबे, दो दिन आड़ै रहो और मैं रहूंगी मेरे देवर वाली जगह। न्यू बताओ, चाय पियोगी के नींबू पानी बनाऊं? चक्कर आ रहा है बेबे, इसका क्या का गेला मीठा का मेट दे बना के ना। बेटी, मेरे खातर तो थोड़ा नींबू का और नून का पानी बना दे मन्ने तो। कड़े तै नींबू पानी बनाओगी, एक भी नींबू ना बच रहा, दिमाग पाटण नै हो रहा था, मैं पीगी घोळ घोळ। आए घर की तो आधा किलो नींबू थे, ये सारे पीगी। इब खाण पीण की भी चोर हो जाऊं के मैं? देख ले, मेरी माँ किसी बात कहण लाग रही है। एक आदमी ए तो काम का कोन्या, मैं तो ठीक सूं। हे बेटी, तू तो सारी बढ़िया ठीक सै, तेरा आदमी काम का मिल रहा सै, जितना बात आवै सै। घणी आवै इसने तो। हाँ, जब मिल जाए ना लांगा लूंगा, तो बेरा पाट जाए तने, हांडी जा उसकी लुंगी ठांदी फिर। हट्टा कट्टा छोरा मिल रहा है, बात आवै सै, देखिए, बता क्या हाल हो रहा सै। आए। हाँ। थारे घर में तो दो ही बहरे हैं, मेरी पछीत में ना सारा कुणबा बहरयां का, वे भी तो जी रहे हैं। बेबे, फिर तू तो जी सा लेती हांडै, तन्ने चक्कर के आ रहा सै, तू तो चक्कर का फिर बहाना कर रही थी। मैं तो बिटोड़ा में जा रही थी। हाँ, बेरा हो तो मन्ने किसे बिटोड़ा में जा रही थी। मेरे बाबू कित सै माँ? तेरा बाबू मेरी गोज में काढूं? Our new क्यां तै बेबे दुनिया दी स्वाद देती हांड्या करे तू? ऐ क्यां तै ल्याई इन्ने घरां काकी ने? आए। तो घर की चक्कर आ रहा था। तो इनका घरां छोड़ किम्मे ना आ रहा था चक्कर, चक्कर है। ये बता दी ना, बहरयां का नाम आती है, अक म्हारी पछीत में भी सै, क्यूकर मारी सै बात के ऊपर बात है। माँ, मन्ने माफ करो। आए, न्यू बता, हाँ, इतना माफ करो, आड़े ल्याके छोड़ दी बीच में, ले जाएगी बातां की काट बांध के रोड खोल देगी जाके। मैं के थारे घर की धरती चकला के ले जाऊंगी, बाहर ना तो गई। बेबे सुमित्रा, धरती चकलाण की बात कोनी सै, तन्ने छो आंदा होगा, तन्ने बट देसी कह दी, जिसके घर में बहरे सै ना बेबे, उनकी लुगाइयां ने पूछ के देख, उनका जी पे के बीत रही सै, अर क्यूकर वो राम राम करके दिन काढे सै। मन्ने तो बेरा नहीं बेबे, कई जगह तेरा आदमी सही सै, जिते लाल टमाटर बरगी पड़ी सै, अर म्हारा देख के जोड़ा हो गया, अर गला में जना के बेरा के फंस रहा सै। या कोई बीमारी थोड़ी हो बहरे की, या तो खानदानी आदत हो जा करे। तो खानदानी आदत हो जा करे, इसारे में मान्या भी करा आदमी। आधा गाम बहरयां का है यू तो। ले। के बताण लाग रही है? तेरे गेल तो आवणा ए बेकार सै। क्यों? तन्ने आधी बात तो हूँ सुणे सै। अरे पंचायत में के करा जाए, किन बता? ठीक कह है, वो छोरी गलती है, बट ये ऊपर हाथ थोड़ी उठाया करें कोई। अरे तो पहले छोरी पे बिठा रखा सा हाथ उसने, तन्ने सुणा था अच्छा कोनी। तन्ने आधी बात पल्ले पड़े इस तरह। बावला है के? उसकी सासू पे भी हाथ उठा दिया उस छोरी ने। अरे तो दोनों ओर तै बणा, जिद्दे तो काम बणा है ना, तो सुथरी ढाल कर चल ले रहा था। भाई, आपकी की है ना, सब मेर लिया करें, फिर इतनी मेर भी अच्छी कोनी होंदी। कुण मेर ले था? वो कह था रे शीशराम, अक म्हारे छोरी का कसूर कोनी, अर आगले उसका कसूर काढे सारा। अरे तेरे तो बात करना ही 12 आने सै। किसी बात करे है यार, कुण ओटेगा न्यू? कोई कोनी ओटे। तेरा मशीन लगवा दूं के? अरे घर आले तो कोनी करो, मैं लगवा दूंगा तेरा मशीन। सरसम काटेगा? हाँ, सरसम काटूंगा। काटी कोनी है इब्बे? अरे मशीन सुणने की मशीन है कान में। बुड़का भरेगा के? के करा भाई इस आदमी का? अरे घर आले तने किस तरह भुगत रहे सै? के कह है तू? मेरे कोनी समझ में आंदी। अरे मैं न्यू कहूँ किते कुआ झेरा में पड़ जा और के कराई पे? अरे ना जाया कर किते पंचायत में। कड़ै पाड़ है कुआ ने? थारे घर ना रहा करे। आई समझ में? चल फिर गुड़ ले आवांगे उड़ै कुआन पर ते। हाँ, गुड़ और खुआ दे। क्या होगा कुआन तू? किसका पड़वाओगा कुआन है? तू कहन लाग रहा रे? के कुछ पहले वा सुन तो लिया करे। अरे तो मैं ठीक बोलने लाग रहा हूँ। दोषी ने दोषी ये कहना पड़ेगा। समझा कर बात ने रामफल। तो दोनों ओर तक गुंडी पी रही थी, जिद काम बण्या है। हाँ, कोर्ट की कहा था मैंने, न्यू बोला केस करांगे और कोर्ट में से ना फैसला करांगे। अच्छा, फांसी टूटेंगे वह? हाँसी कोनी के रुपया ला रहा होगा। अक छोरी का रुपया ले लेंगा, फैसला कर लेंगा। अन खातर कर रहे सैं। और के? ठीक सै, आग लागण दे, आप इन के मतलब है? हैं? अरे जावां सां, किसा का भला हो जा, या तो देखां सां। किसा का भला हो जा। हाँ, मारी भाई उसकै टक्कर, रामधन कै टक्कर मारी खागड़ नै। देख कड़ै की बात कड़ै, आ जा आगै नै, लाग रही सै टक्कर, टक्कर तो मेरा नाम मार दिए नै। कुल्ली टूट गई उसकी। कुल्ली टूट गई। कुल्ली तू घरआळा की भी तोड़ेगा। पिलानी ले गए। ध्यान था कोटबड़ा अस्पताल, उड़ै क्यों ले गए नै? पिलानी ले गए। चाचो का चला रख्या काम भाई ने दूध का। अच्छा। शर्म तो कोनी आंदी होगी दिखै है, बेशरम आदमी, तड़कै लिकड़ के जा सै, अर के टेम हो रहा है बे? मैं? हाँ। पंचायत में जा रहा था। के करके आया उड़ै? वा प्रभु आळा छोरी कोनी के, उसके गेली रोळा हो गया। पंचायत में जाके बैठ जा, तन्नै कानां तै सुणै कोनी, के करके आया फिर उड़ै? मेरा ससुराली का नासा में दे दूंगा यो डोगा, कड़ै मेरी माँ की गाल दे है। तेरी हिम्मत के होई, हैं? ना, तेरी हिम्मत के होई? मैं न्यू कहूं सूं, फालतू ना बोल ले। ना। बहुत होली सै। मेरी माँ की गाल किस तरह दी? मैं न्यू कहूं सूं, मार दूं मैं। लगा तेरी बुआ का हाथ है, फिर देखूंगी तन्नै। दही गबड़ा में कपास ना खा जिए। अच्छा, मेरा ही कसूर सै बीबी। सै। तेरी करनी तेरै आगै रही है, मैं कोनी कर रहा किम्मी भी। फालतू नहीं, अरे करूंगी छोरे बुआ ने। मेरे बाबू ने गाल ना दे। मैं तो न्यू दूंगी तेरे बाबू ने गाल। थोड़त घणी हो जाएगी, मान जा। क्या कर देगा? मैं तेरा मुंह तोड़ दूंगा, मान जा। अरे भाई, के लड़ाई सै, न्यू को बताओ ना तमी। के बेरा, मैं तो घर ना, आज इनका जूतम जूत हो रहे थे। तू बता दे भाभी। हाँ, मैं बताऊंगी। मार तो मेरे राकेश है, सुणे ना सांभळे ना, बोलूं कि मेरी सुणेगा कि मैं। मन्ने तो देवर तलाक चाहिए, इस तो मैं तो एक मिनट भी ना डटूं आड़ै। ये बुढ़ापा में तलाक लेने में तू सुथरी लग गई के? हाँ भाई, सारी उम्र गई। देख ले काका। चौथा सिर हो गया मेरा भोग भोग के। कड़े जाएगी तू तलाक लेके, न्यू तो बता दे ना। ना था शर्म कड़े खुल रहे, उड़ै चली जाऊंगी। मैं भी तेरी गेला चालूंगी, मैं भी ना रहूं बारह पत्थर का, मैं भी तलाक लूंगी। शुरुआत करी गेला, बहू बोल पड़ी, अब मैं भी सुथरे लागो। किमे तो भाभी शर्म कर ले, या कोई उम्र कोन जाणा की। अरे जवानी में सारी उम्र भुगत्या तने, अरे तलाक लेगी। जाणा हो ना, मन्नू कोन देखना, अगर टाइम कौन से कब जाणा हो, अगर पक्का देणा चाहिए लुगाई ने बस। अर भी काका के भुगते जागी, बतेरे दिन काट लिए। की लाकड़ी छाणिया में जाण ना हो रही सै, अर तू तलाक लेगी बे। मन्ने इसकी लकड़ियां तै देवर कोई मतलब कोनी, जाऊंगी तो जाऊंगी, मैं ना डटूं इस आदमी का। इब तो समझ जा भाभी, कोई दिन में तेरी विधवा वाली पेंशन बन जाएगी। यो ना मर रहा सत्यानाशी, मन्ने मार के मर रहेगा यो। कोई बात कोन्या माँ, जब तेरी विधवा पेंशन बनाना, गेल्या मेरी बनवा दिए, मन्ने भी खसम की जरूरत कोन्या। किसी बात करो होए, थारी तो भाभी, तू तो समझ वाली बात कर ले। ये माँ कितने एक दिन है? ये तो सारे मनदीप, सारे न्यू सोचण लागे, अरे किस तरह घर बसेगा? तन्नू बता दे देवर, किस तरह बसावां? सुणता इसने ने, पत्थर हो रहा जम्मा। ये तो बोड़िया तो सै। के सै बोड़िया? इन रोटी तो रोड बैठे पड़ा रहेगा। हाँ। चल यो तो पड़ा रहेगा, और थारा बेटा उसने कड़ ले जाके गेरूं? वो तो ते सारी सुणा है। क्या मैं सुणा है सारी? कैड़ा मानना भी है, कैड़ा काम भी करे है। रहण दे, मेरे गले में सोजन आ गई उसती बोल बोल के, कुछ ना सुणता। ए, वो राम राम सुणेगा तो के कहेगा? ना भाभी, एक बात बता, कल ना कोई दिक्कत तेरे खड़ी हो जा तो? तो मेरा है पाछे उसका दिक्कत ना हुई, उसको तो पहले आई थी, मेरे तो किस्मत या फूटणी ही थी। भाभी, मनु का आ रखे तो जाम जर के आ जा। ये तो इसका पहले मशीन मशीन लगवा दे और तो ही फर्क रहा। अरे तो मशीन ही वो का लगवा लो, इसकी तो उम्र लिकड़ गई। अरे डट जाओ, बाबू को यहाँ डट जा करे, बस लेने दे करना है, तू जाड़न पे लाग रहा है। हाँ, सारा खंडवा पाट गया, देख ले चाहे, वही लपेट रख्या है। बाबू, माँ तलाक पा ली और तेरे ही खंड की पड़ रही सै। बाबू का कोन समझ में बात। दो और मारूंगे इसका। हाँ, डट जा तू, दो और मारे। अरे तो बस जान दे घरे, क्यों उजाड़ा है? के कहे है इब? न्यू कह तलाक लूंगी। देख ले। मैं करवा दूंगा इस तरह। बोल, इन्हें बताओ सै किम्मी, कहा सै किम्मी। मैंने को चार दिन देवर ले जा, तन्ने बेरा पाट जाएगा, और कोन्या लूंगी तलाक। बोल। कोन ल्याऊं वैसे बे? मैं इनको सिर में ईंट मार दूंगी ठाके। ए माँ, के समाधान होगा इन बातां का, नू बताओ। बेरा समझ तै बाहर सै बात, आछे फंस गए, जो घर सै चिड़ियाघर बेरा कोनी। कोई बात कोनी, मारे समझ में कोनी आ रहा थारा घर चिड़ियाघर। पर माँ, तेरा समझ में आओ तो तू तलाक ले लिए और मैं जाऊँ अपने घरां बैग ठाके। ये मैं भी जाऊंगी। आ जा मेरी गेल्या। चल बेटी, मैं भी आऊं सूं। ए माँ। अनीता, तू तो समझदार है, वा तो चल बालक सै। तू इसा काम करेगी तो वा तन्ने देखम देखा फिर करेगी वा भी। आए माँ, लोग सही हो। तेरी तो निभ ली, कोई तो कह दिन करे रहा सै। अरे बस वो घर उजड़ेगा तो और। तो इसका के नू बेरा है भाई, अब तड़के ही कागज काढ रखे भगवान ने, परसों ठा लेगा सुन, भतीजा लाग गया पीजीआई में, उड़ै दिखवा ले इसके ताऊ ने। सच्चाई सै? हाँ, सच्चाई है। के बेरा वो माँ, किसी आदमी का कोई तकलीफ हो जाए, उसने दिखा लेना चाहिए। वो बीचे जिसा भी है, है तो अपना ही। जै इसका कुछ हो गया ना, भीतां कै खाड़ मार मार कर रोओगी, बहू बेटा कोई ना पूछै तन्ने। ठीक सै बेबे सुमित्रा, जब तो यही बात है। हाँ, तो वो भी घर बसदा रह जाएगा तेरा। देखा ना, थोड़ी समझा जा के तू। ठीक सै देवी, उनकी गलती मेरे पे बोल गई, इसके स्यामी कोन्या बोलूंगी। चलो यार, तो कोई बात ना भाई, मजबूरी थी, के करे आदमी बोलै किम्मे, तू किम्मे बोलै, यो किम्मे बोलै। नस पाटण नै हो जाए देवर, और के करूं। ए माँ, तन्ने तो नू बेरा है, सुणै कोनी बाबू ने, लेकिन तू भी जीभ निचली डाट लिया करे। ये बाबे नू सच्ची की। अरे तो घर में आदमी सै, पूछूं नहीं के, कित गया था, कित आया सै, के करके आया सै? मैं कोन पीऊं चा। ले। दूध का कोप ले दूं तने। निकड़ुआ गिलास ले दे इसने। थारे भाई ने उड़ै ले चालो घरां।